बाहर चल गईले हाँ मरद कह के गईले कि 6 महीना में कमा के आ जाए हाँ आ 6 महीना के 6 बरिस बिता दे 6 बरिस बीत गई मर्दा आइल ना तो रतिया जाके सखी से कहतर के अरे कि जब से सजनवा गोई लुधियानवा हमारा कुछ नहीं भावता और अतिया कहतर के जैसे तो गईले टेम्पू धके आ भेल्दी बाजार पर से बस धले आ ओकरा बाद पटना से ट्रेन धके चल गईले तो ट्रेनवा तो रोजे पटना आवेला आ बसवा रोजे भेल्दी बाजार पर आवेला है गांव वाला टेम्पुआ तो रोजे में जाता लेकिन रोज खिड़की से देखो तनी ऊ कहियो नहीं खाना अरे कि जब से सजनवा गोई लुधियानवा हर कुछ नहीं भावता सब गरिया बता अरे बलमुआ नहीं आवता औरत को हतारी मनोज भैया अरे जब से सजनवा गोई लुधियानवा कुछ नहीं भावता अरे जब से सजनवा गोई लुधियानवा कुछ नहीं भावता सब गरिया आवता बलमुआ नहीं आवता बलमुआ नहीं आवता हमारा के औरत कहतर के राजा जी कही के गइल कि काले परसों में आ जाए ज्यादा दिन खातिर नहीं खींचा लेकिन तार काले परसों कही आले कले परसों होई अरे कि कही कर गइल ये राजा जी कि चली आई परसों कही कर गइल ये राजा जी चली आई परसों मनोज भैया अब तो तू देखता तो एगो देखाते परसों परसों कहत बीतल परसों परसों कहत बीतल कई बरस तारा चलते खाइल पियल सब अब दुश्वार हो गई खाना नहीं खा पियासो नहीं खाना तहरा बिना खाना पीना कुछ निक न लगता अरे तहरा बिना खाना पीना कुछ निक न लगता सब गरिया आवता बलमुआ नहीं आवता बलमुआ नहीं आवता
अंतर में औरत कह तरीके राजा जी कब ले अपन मन के मना के रख बियाह शादी होला तो यही आशा में लड़की आवेली कि हमार मर्द हमार सब दुख बुझी आ तू बड़ा बाहर तो दुख तार बाबूजी बुझी है औरत कहती अरे कि सैया सुधीर कबले अरे कि धीर धरी मन में सैया सुधीर कबले धीर धरी मन में सैया सुधीर कबले धीर धरी मन में हालांकि तहर नाम लेता नहीं तई पे जाए पूछा काहे तोरा इतना तो चोपा कोनो लइके नहीं ए तोरा हमनी के छत पर इंतजार कइले अब सुधीर आवता एकरा छुट्टी नहीं रुको ना 10 मिनट बस फोनो ना उठावे अरे कि तू तो खा के बसल बारो कवनतिया तू तो जाके बसल बारो कवनतिया ए राजा जी एगो देवरो बाबू है नहीं एगो देवरो बाबू